प्रणाम नमस्कार। आप सब भोजपुरी देखे वाला लोग के रुआ सबके प्रणाम बा हमारे देश की सही तक न्यूज चैनल में। और वह सबके इंटरटेनमेंट करावे नहीं या वीडियो के माध्यम से जौन भी बा अपडेट रुआ सबके बतावत रहे नहीं। और हर एक अपडेट रुआ सबके मिलत रहेला तो रुआ सब बन रही देश की सही तक न्यूज के सब्सक्राइब करी, बेल आइकन दबाई और हर एक नोटिफिकेशन सबसे पहले रुआ तक पाई। रुआ सबको बता दें कि रिक्सी स्टार पंकज सिंह के विवाद फिलहाल में ही बहुत ज़्यादा तेज़ी से वायरल हो रहा। जवन खेसारी लाल यादव की बेटी कृति यादव के ऊपर वहाँ जी के गाना गौले रहनी है। रिक्सी स्टार पंकज सिंह के गाना काफ़ी विवादों में घिरनी हुआ के और यूट्यूब पर जब सर्च मारी या यूट्यूब के होम पेज में पंकज सिंह के ही न्यूज काफ़ी ट्रेंड कर रहा था और काफ़ी लोग विरोध करत रहा, काफ़ी लोग सपोर्ट भी करत रहा। और राजपूत और बबुआन और ईरान के बीच एगो मामला भी छिड़ल ही बीच रउआ सबके बता दी कि एगो गाना हुए रिक्सी स्टार पंकज सिंह के गुड आर डी ए म्यूजिक के यूट्यूब चैनल से रिलीज कल गई बा। पिटवा दियलू 2 बहुत ज़बरदस्त गाना बा, राजा राकेश से के लिखल गाना बा। और रउआ सबके बता दी कि पवन यादव जी की पवन मिश्रा के साई करके वहाँ के म्यूजिक दल बा, बहुत ज़बरदस्त म्यूजिक बा और गाना भी बहुत ज़बरदस्त बा। तो रउआ सब विवाद से हट के गाना के अब सुनी। अब हमरा लागत है कि भोजपुरी में विवाद ना होई, तो यही सब रउआ सब इस तरीका के गाना के पर इंटरटेनमेंट करी और गाना के सुनी। कोई भी स्टार या कोई भी कलाकार के गाना आवे तो रउआ सब गाना सुनी और इंटरटेनमेंट करी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। और ऐसा ही बस ये एगो गाना के अपडेट रहल, गाना के प्रचार ना रहे, गाना का अपडेट रहे। तो रउआ सब देश की सही तक चैनल के सब्सक्राइब करब और वीडियो के लास्ट तक देखते हैं तो लाइक करके जाए। जय हिंद, जय भोजपुरी।